मैं तो धन्यवाद दूं आपरा आदरणीय शंकर भाई ने कि शंकर भाई एक एड़ा नेता है जको आपने कई उणांरा मैं वीडियो भी हुणिया हूं, कई बार म्हारी उपस्थिति में वे कियो है कि आप अगर अमल छोड़ो तो मैं छोड़ण वास्ते थोरे डेयरी री तरफ हूं, म्हारी खुद री पर्सनल तरफ हूं थोरी व्यवस्था कर दूं, थोरे सारू जो है सेवा कर दूं। और वे कई बार थोने कियो है कि थी समाज रा आगेवान हो, अफीम रो कार्यक्रम जो दयाराम जी बापजी के, ए राजाराम जी बापजी री बातों के, दीवाराम जी बापजी री कियोड़ी के, कृष्णाराम जी बापजी री कियोड़ी के, आप यों री बातों ने मानो। अब आप अंदाज लगाओ, एक राजनेता वी ने जिन्होंने आप लोगों खूब डरे, डर कोई है? आपी डोकरा हो, गांव रे में कदी कदाक जो है, हैंग जणा परा ही कीजो के अमल रो विरोध करे तो के आपणे वोट नी देणा, ए ऑपरेशन नी। मैं आपने कहूं हूं कि जो कड़वी दवा है वही थोरे लागू वेला। मैं कहूं वर्तमान में मने अगर कोई थोरो जे सैन लागे तो जे अमल रो जको राजनेता विरोध करे वो